गुज़िरियल क़िस्त में असां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे हस्ब नस्ब जे बारे में ॿुधायासीं, ख़ानदानी पस मंज़र जे बारे में ॿुधायासीं। हिन क़िस्त में मुख़्तसिर असां शाह साहब जी ज़िंदगी जो अहवाल ॿुधाईंदासीं। असां अॻु ई ॿुधायासीं त शाह साईं जी विलादत 14 सफ़र 1102 हिजरी मुताबिक़ 11 नवंबर 1690 ते थी ऐं संदन विसाल 14 सफ़र 1165 हिजरी मुताबिक़ 2 जनवरी 1752 ते थियो। शाह साहब जे दौर दौरान मुग़लनि जी सरपरस्ती में हिते कल्होड़नि हुकूमत पई कई। सिंध जूं हालतूं एॾियूं सुठियूं कोन हुयूं, अफ़रा तफ़री वारियूं हालतूं हुयूं। पहिरियां मियां यार मोहम्मद कल्होड़ो ऐं पोइ मियां नूर मोहम्मद कल्होड़ो हिते हाकिम थिया ऐं सिंध तोड़े जो कल्होड़ा हितां जा मक़ामी माण्हू हुया, पर बावजूदि इन जे 2-4 सान्या ॾाढा ॾुखिया गुज़रिया उन्हनि जे वक़्त में, जंहिं सिंध जी तारीख़ ते, सिंध जी समाजियात ते ॾाढा ख़राब असर विधा। शाह साहब इन्हनि दौरान मुख़्तलिफ़ जेके वाक़िया थिया उन में पंहिंजे पाण खे कीअं रखियो। जीअं सभ खां पहिरियां जेको अहम वाक़ियो थिए थो उहो सूफ़ी शाह इनायत शहीद जो वाक़ियो थो थिए, जंहिंमें सूफ़ी शाह इनायत शहीद खे शहीद कयो थो वञे। झोक वारी जेका मूवमेंट आहे उनखे खेड़े सो खाए वारी जेका मूवमेंट आहे उनखे सबोताज़ कयो थो वञे। शाह साहब सौ सिधो इन मूवमेंट ते कुझु बि ज़ाहिर नाहे कयो। तमसीली तौर ते कुझु बैत मिलनि था जेके इन मज़ाहमत जी पुठ भराई ऐं हाकिम तबिके जे ख़िलाफ़ आहिनि। उन खां पोइ ॿियो वाक़ियो थिए थो खोड़नि में अब्दुल खोड़वी जो जी शहादत जो, जंहिंमें 222 माण्हुनि खे मस्जिद में शहीद कयो वञे थो। इन वॾे वाक़िए ते बि शाह साहब सौ सिधो को बि रिएक्शन कोन ॾिनो। तमसीली अंदाज़ सां इन खे शाह साहब कंडेम कयो आहे। हाणे शाह साहब जी पंहिंजी जेका पंहिंजो ॿारोतण त आम ॿारनि खां मुख़्तलिफ़ गुज़रियो आहे, मुख़्तलिफ़ किताबनि में मिले थो। कॾहिं कॾहिं कमान जी रांदि खेॾंदो हुयो, पर घणो करे हू पंहिंजे ख़्यालनि में गुम रहंदो हुयो। ॿारोतण हुनजो ॿियनि ॿारनि खां ॾाढो मुख़्तलिफ़ गुज़रियो। जवानी में शाह साहब हिकिड़ी इश्क जी चोट खाए थो। सैयदा बेगम जंहिंजे लाइ उनखे जॾहिं शादी थी त उनखां पोइ शाह साहब जा मुरीद खेसि ताजुल मुख़दरात यानी हीरनि जो छट जे लक़ब सां सॾींदा हुया। मुग़ल बेग जी न्याणी जिन सां शाह साहब जी अखि लॻी। इन वाक़िए खे असां जंहिंजो तीअं त कोन था क़बूल कयूं त मुग़ल शाह साहब जा मुरीद हुया, शाह हबीब जा मुरीद हुया। हिकिड़े भेरे संदन न्याणी बीमार थी पई ऐं दुआ जे लाइ शाह हबीब खे वठणु आया त शाह हबीब जी पंहिंजी तबियत ठीकु कोन हुई ऐं शाह लतीफ़ वञे थो ऐं हू परदे वारा हुया। शाह लतीफ़ खे रुगो उन मरीज़ा जेका छोकिरी हुई उनजी हिकिड़ी आङुर ॾेखारी वई ऐं शाह साहब उहा आङुर पकिड़े चयो त जंहिंजी चीच सैयद जे हथ में तंहिंखे लहर न लोॾो। ज़ाहिर आहे इहे या इन तरह जूं ॿियूं केतिरियूं ई हिकायतूं असांखे घणो करे मीर अब्दुल हसन सांगी ऐं मिर्ज़ा कलीज बेग जे किताबनि में मिलनि थियूं, जिन खे असां जीअं जो तीअं ज़ाहिर क़बूल नथा करे सघूं। अखि लॻी हूंदी शाह साहब मिजाज़ी इश्क खां रोशनास थियो ऐं उनखां पोइ हिकिड़ो वाक़ियो थिए थो। मुग़लनि जे घर में धाड़ो लॻे थो ऐं धाड़ेलनि जे पीछो कंदे सभई मुग़ल मारिजी वञनि था, जंहिंखे हू सम्झनि था त इहा शाह साहब जी पिट आहे ऐं पोइ उहा छोकिरी शाह साहब खे अची ॾियनि था, जंहिंसां शाह साहब जी शादी थिए थी। ऐं इन खां पोइ ॿियो जीअं वाक़ियो आहे त हिकिड़े भेरे कोई मुरीद डोड़ंदो थिए आयो। शाह साहब हुन खां पुछियो त तूं छो थो डोड़ंदो अची ऐं छा कंदो थो अची? त मुरीद चयो त बीबी साहिबा खे पले मच्छी जी जेका सो ज़रूरत महसूस थी ऐं उनखे ॿाड़ लॻी त हुन उहा फरमाइश कई, उहो वठी आऊं डोड़ंदो थियो आहियांसि। ऐं शाह साहब जेका सो जुमिलो चयो त उहो औलाद जेको अञा हिन दुनिया में ई न आयो, अॻे ई असांजे फ़क़ीरनि खे तकलीफ़ थो ॾिए, इहो औलाद दुनिया में न अचे त वधीक बहितर आहे। इनखे बि असां जीअं जो तीअं क़बूल कोन था करे सघूं, छाकाणि त शाह साहब जेको समूरी दुनिया जे लाइ दुआऊं घुरंदो रहियो आहे उहो छा पंहिंजी औलाद खे पिट ॾींदो? कॾहिं बि न। ईअं शाह साहब तक़रीबन 3 साल समूरी सिंध घुमियो आहे, जंहिंखे असांजा जदीद मुहक़िक़ शाह साहब जी जलावतनी बि सॾनि था। जलावतनी हुई या सिर सफ़र हुयो। शाह साहब तक़रीबन हिंदुस्तान जे ॾाखणे बेल्ट खां वेंदे अफ़गानिस्तान ताईं जा मुख़्तलिफ़ सफ़र कया ऐं तमामु घणी ऑब्ज़र्वेशन शाह साहब जे सुरनि में असांखे मिले थी। शाह साहब जो रिसालो जॾहिं असां पढ़ूं था त उहो हिकिड़ो अजीब मुशाहिदनि ऐं मुताले जो असांखे भंडार मिले थो। शाह साहब जे रिसाले जा मौज़ू ऐं शाह साहब जो गंज ठहणु, माई नेमत खे उहो यादि हुजणु, इन सॼे सिलसिले ते
पाण ईंदड़ क़िस्त में ॻाल्हाईंदासीं। हिन क़िस्त में मुख़्तसरनि असां शाह साहब जी ज़िंदगी ते रोशनी विधी। शाह साहब जो ॿारोतण आम ॿारनि खां मुख़्तलिफ़ गुज़रियो। जवानीअ में हुन इश्क कयो। पीरसनी में शाह साहब करबला वञण जी इच्छा ज़ाहिर कई या ख़्वाहिश ज़ाहिर कई। ऐं जॾहिं हिकिड़ो कंहिं मुरीद जो सम्झायो त हीअ उमिरि तव्हांजी तमामु घणी थी वई आहे, याने लॻभॻि 63 साल, त हिन उमिरि में एॾो वॾो सफ़रु करणु दुरुस्त कोन्हे। त शाह साहब भिट शाह ते ई वेही करे केॾारो लिखियो ऐं आख़िर केॾारो ई ॿुधंदे शाह साहब जो विसाल थी वियो। इहो साल आहे 1752, 2 जनवरी बमुताबिक़ 14 सफ़र 1165 हिजरी।